ತ್ವಂ ಶಬ್ದಾರ್ಥ ಜ್ಞಾನಲಬ್ಧಯೇ ಅಮೃತಾತ್ಮಾ ತಮೇಗಾಭಂ ಅಮೃತಾಹರಣಂ ವಿಭುಂ ಶ್ರೀ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮಾಚಾರ್ಯಂ ವಂದೇ ವೈಕುಂಠಭೂಪತಿಂ ಶುಕ್ಲಾಂಬರಧರಂ ವಿಷ್ಣುಂ ಶಶಿವರ್ಣಂ ಚತುರ್ಭುಜಂ ಪ್ರಸನ್ನವದನಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಯೇ ಯಸ್ಯದ್ವಿರದವಕ್ತ್ರಾದ್ಯಾಃ ಪಾರಿಷದ್ಯಾಃ ಪರಸ್ಸತಂ ವಿಘ್ನಂ ನಿಘ್ನಂತಿ ಸತತಂ విశ్వక్సేనం తమాశ్రయే. భక్తులందరూ ప్రాణాయామం చేయండి. ప్రాణాయామ విధానం తెలిసిన వారు ప్రాణాయామాన్ని చేయండి. భక్తர்கள் எல்லாருமே பிராணாயாமத்தை பண்ணுங்கோ. ప్రాణాయామ విధానం தெரிஞ்சவா ప్రాణాయామத்தை பண்ணுங்கோ. అందరూ సంకల్ప ముద్రలో కూర్చోండి. భక్తులందరూ సంకల్ప ముద్రలో కూర్చోండి. సంకల్ప విధానం తెలిసిన వారు సంకల్పాన్ని చేయండి. பக்தர்கள் எல்லாருமே சங்கல்ப முத்திரையில உக்காந்துக்கோங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரிஞ்சவா சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரியாதவா தாயாரையும் பெருமாளையும் ప్రార్థన பண்ணுங்கோ. అందరూ మీ యొక్క గోత్రములు, నామధేయ నక్షత్రము, మీ కుటుంబంలోని సభ్యుల యొక్క నామధేయ నక్షత్రము మనసులో ఒకసారి సంకల్పాన్ని చేయండి. సంకల్ప విధానం తెలిసిన వారు సంకల్పాన్ని చేయండి. సంకల్ప విధానం తెలియని వారు అమ్మవారిని స్వామివారిని ప్రార్థన చేయండి. பக்தர்கள் எல்லாருமே உங்களுடைய கோத்திரம், நாமதேய நட்சத்திரம், குடும்பத்தில் எல்லாருடைய நாமதேய நட்சத்திரம் மனசுல ஒரு வாட்டி சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரிஞ்சவா சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரியாதவா தாயாரையும் பெருமாளையும் பிரார்த்தனை பண்ணுங்கோ. சர்வேஷாம் பக்தஜனானாம் க்ஷேமஸ்தைர்ய விஜய வீரிய அபய ஆயுராரோக்கிய ஐஸ்வர்ய அபிவிருத்தியர்த்தம் தர்மார்த்த காம்யமோக்ஷ சதுர்வித பலபுருஷார்த்த சித்தியர்த்தம் मनोवांचता फलसिद्ध्यर्थम राजद्वारे सर्वकार्य अनुकूलता सिद्ध्यर्थम आरोग्य दृढ़गात्र वज्र शरीराभिवृद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री पद्मावती श्रीनिवास कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थम कल्याण महोत्सवम आचार्य मुखेन अद्य करिष्ये सर्वं श्री वेंकटेशार्पणमस्तु. गोविंदा पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व. कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यर्चतार्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनुतपादयुगां जनित्रीं. नमः पद्मावत्यै. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆದರದ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ತದನಂತರ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಿಂದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ಯಾವುದೇ ವಿಘ್ನಗಳಿಲ್ಲದಂತೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹ ಆಲೋಚನೆಯಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು. ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ, ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದಾಗಿದೆ. ಇದನ್ನು ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಈ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಇರುತ್ತದೆ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಯಜ್ಞೋಪವೀತದ ಧಾರಣೆ ತದನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವಿರುತ್ತದೆ. ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು
ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಕಟ್ಟಕಡೆಯಲ್ಲಿ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಹಾಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ತಾಯಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಇರಿಸಿ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುವಂತಹದ್ದು, ತದನಂತರ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ, ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ನಾವು ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಆಗಮ ಪಂಡಿತರು ಆಗಮ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚಾರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಬಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವತಿಯಾದಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರೊಂದಿಗೆ ಸೇರಿಸಿ ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಈ ಇರುವರನ್ನು ಕೂಡ ಕೂಡಿಸಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಆ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಕೂಡ ಕೇಳುತ್ತಾ ವೇದ ಪಂಡಿತರ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೂಡ ಕೇಳುತ್ತಾ ನಾವು ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ತಾಯಿಯ ಹಾಗೂ ಭಗವಂತನ ಪರಮ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಶರಣು ಹೊಂದಿ ಭಗವಂತನನ್ನು ಕೂಡ ಶರಣು ಹೊಂದಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಇಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯ ಜೀವಿಗಳು. ನಮ್ಮ ಪೂರ್ವ ಜನ್ಮದ ಸುಕೃತ ಗುರು ಹಿರಿಯರು ಮಾಡಿದಂತಹ ಪುಣ್ಯದ ಫಲ ನಾವು ಇಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ತಾಯಿಯದ್ದು ಮತ್ತು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರದ್ದು. ಇಂತಹ ಭಾಗ್ಯ ಜೊತೆಗೆ ವೇದ ಪಂಡಿತರ ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾದಂಥವಳು ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿ ತನ್ನ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರಿಂದ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾಳೆ. ಕೇಳಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಅಗ್ನೇ ಕರತ್ವಾ ಕರತೋ ಗಮ್ರಣೋ ಯತ್ತೆ ಪವಿತ್ರಮಕ್ಷಸಿ ಅಗ್ನೇ ವಿತತಮಂತರ ಬ್ರಹ್ಮಜೇನ ಪುಣೀಮಹೇ ಉಭಾಭ್ಯಾಂ ದೇವ ಸವಿತಃ ಪವಿತ್ರೇಣ ಸವೇನ ಚ ಇದಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುಣೀಮಹೇ ವೈಶ್ವದೇವಿ ಪುನತಿ ದೇವ್ಯಾಗಾತ್ ಯಸ್ಯೈ ಬಹ್ವೀ ಸರ್ವವಿಧಪೃಷ್ಠಾಃ ತಯಾ ಮದಂತಸ್ಸಧಮಾದ್ಯೇಷು ವಯಗ್ಸ್ಯಾಮುದಯೋರಯೀಣಾಂ ಐಶ್ವಾನರೋ ರಶ್ಮಿಭಿರ್ಮಾ ಪುನಾತು ಪಾದಪ್ರಾಣೇನೆ ಶಿರೋಮಯೋ ಭೋಃ ತ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಪಯಸಾಪಯೋಭಿಃ ತಾವರಿ ಯಜ್ಞೇ ಮಾ ಪುನೀತಾಂ ಬೃಹದ್ಭಿः ಸವಿಧಸ್ತ್ರಿಭಿः ಪರಿಶಿಷ್ಟೈರ್ದೇವಮನ್ಮಭಿः ಅಗ್ನೇ ದಕ್ಷೈः ಪುನಾಹಿಮಾ येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्गसः येन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यत्पावमानीरध्येति ऋभिः सम्भृतं रसं सर्वगं सभूतमस्नाति सुदितं मातरिश्वना पावमानीर्य अध्येति ऋभिः सम्भृतं रसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मधोदकं पावमाने स्वस्य यनेः सुदुघाहि वयस्वतीः ऋभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेषु मृतगोहितं पावमानेऽर्तिसन्तु नः इमं लोकमथो अमं कामान् समर्थयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमाने स्वस्य यनेः सुदुघाहि घृतश्च्युतः ऋभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेषु मृतगोहितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सह मा पुनातु स्वापस्वस्यावरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा जातवेदामोर्जयन्त्या पुनातु भूर्भुवस्सुवः संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तु नः प्रत्यर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं सन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
अश्वस्य वा आलभ्यस्य मेधमुदक्रामते रस्वस्वमीयमभवते रस्वस्वमेयं जुहोति समेधमेवैनमालभते आज्येन जुहोति मेधो वाज्यम् मेधो स्वस्वमीयम् मेधेनैवास्मिन्मेधं ददाति षट्रिकं शतं जुहोति षट्रिकं शतक्षरा बृहति पारहतात्मसवः स्वापसो नाम मात्रा असो नैव मात्रया समर्थयति प्रायद्भूयसेर्वागनीयसेर्वा जुहुजात् असोन्मात्रया व्यर्थयेत् षट्रिकं शतं जुहोति षट्रिकं शतक्षरा बृहति पारहतात्मसवः स्वापसो नाम मात्रा असो नैव मात्रया समर्थयति अस्वस्वमीयकं हत्वा द्विपदा जुहोति द्विपाद्वै पुरुषाद्विप्रतिष्ठः तदेनं प्रतिष्ठया समर्थयति तदाहुः अस्वस्वमीयं पूर्वकं होतव्या द्विपदा इति अश्वो वा अस्वस्वमीयं पुरुषाद्विपदाः अस्वस्वमीयकं हत्वा द्विपदा जुहोति तस्माद्विपात् चतुष्पादमस्ति अथो द्विपद्येव चतुष्पदः प्रतिष्ठापयति द्विपदा हुत्वा नान्यामुत्तरामाहुतिं जुहुयात् यदन्यामुत्तरामाहुतिं जुहुयात् प्रतिष्ठायाश्च वेद द्विपदान्ततो जुहोति प्रतिष्ठित्यै प्रजापतिरस्वमेधमुदृजता सोऽस्मात् दृष्टो वा क्रामते संयज्ञकृतभिरन्वैक्षते संयज्ञकृतभिर्नान्वविन्दते तमेष्टिभिरन्वैक्षते तमेष्टिभिरन्वविन्दते तदिष्टीनामिष्टित्राम् यत्संवत्सरमिष्टिभिर्यजते अश्वमेव तदन्विच्छति सावित्र्या भवन्ति इयं वै सविता यो वा अस्यान्नस्य धियोऽन्वयते अस्यां वावतं विन्दन्ति अवायुवाङ्गश्चनेत्याहुः तिर्यङ्गाढ्वोच्चेतुमर्हतीति यत्सावित्र्यो भवन्ति सवितृप्रसूत एवैनमिच्छति ईश्वरो वा स्वप्रमुक्तः पराम्बरावतं गन्तोः यत्सायं धृतिर्जुहोति अश्वस्य यत्यै धृत्यै यत्प्रातरिष्टिभिर्यजते अश्वमेव तदन्विच्छति यत्सायं धृतिर्जुहोति अश्वस्यैव यत्यै धृत्यै तस्मात् सायं प्रजाः क्षेम्या भवन्ति यत्प्रातरिष्टिभिर्यजते अश्वमेव तदन्विच्छति तस्मात् विवानष्टैषयेति यत्प्रातरिष्टिभिर्यजते सायं धृतिर्जुहोति अहोरात्राभ्यामेवैनमन्विच्छति अहोरात्राभ्यामेवास्मै योगक्षेमं कल्पयति अपवाये तस्मात् श्रीराष्ट्रं ग्रामति यो अश्वमेधेन यजते ब्राह्मणो वीणागाथिनो गायतः श्रिया वा एतद्रूपम् यद्वीणाः श्रियमेवास्मिन् तद्धत्तः यदा खलु वै पुरुषः श्रियमश्नुते वीणास्मै वाद्यते तदाहुः यदुभौ ब्राह्मणो गायेताम् ब्रभ्रकं सुखास्मात् श्री स्यात् न वै ब्राह्मणे श्रीरमत इति ब्राह्मणोऽन्यो गायेत् राजन्योऽन्यः ब्रह्म वै ब्राह्मणः क्षत्रगो राजन्यः तदा ब्रह्मणा च क्षत्रेण चोभयतः श्रीपरिगृहीता भवति तदाहुः तद्भोजिवागायेताम् अपास्मात् राष्ट्रं ग्रामेत् न वै ब्राह्मणे राष्ट्रगो रमत इति यदा खलु वै राजा कामयते अथ ब्राह्मणं जिनाति दिवा ब्राह्मणो गायेत् नग्दगौ राजन्यः ब्रह्मणो वै रूपमः क्षत्रस्य रात्रिः
तथा च ब्रह्मणा च क्षत्रेण च भयो राष्ट्रम् परिगृहीतं भवति इत्यदधा इत्ययजथा इत्यवच इति ब्राह्मणो गायेत् इष्टापूर्तं वै ब्राह्मणस्य इष्टापूर्तेनैवैनकं च समर्थयति इत्यजिना इत्ययुज्यथा इत्यमुखं सङ्ग्राममहन्निति राजन्यः युद्धं वै राजन्यस्य युद्धेनैवैनकं च समर्थयति अगत्या वा एतस्य तव इत्याहो योऽश्वमेधेन यजत इति तिस्रोऽन्यो गायति तिस्रोऽन्यः षट्सम्पद्यन्ते षड्वा ऋतवः ततो नैवास्मै कल्पयतः ताभ्यागं सर्गस्थायाम् अनोयुक्ते च शते च दधाति सदायुः शतेन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतितिष्ठति सर्वेषु वा येषु लोकेषु मृत्यवोऽन्वायत्ताः तेभ्यो यदाहुतिर्न जुहुयात् लोके लोकयेन मृत्युर्विन्देत् मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहेत्यभिपूर्वमाहुतिर्जुहोति लोकान् लोकादेव मृत्युमापयजते नैनं लोके लोके मृत्युर्विन्दति यदमुष्मै स्वाहामुष्मै स्वाहेति जुह्वत्सञ्चक्षीत अहं मृत्युममित्यं कुर्वीत मृत्यवे स्वाहेत्येकस्मा एवैकान् जुहुयात् एको वा अमुष्मिन् लोके मृत्युः असनया मृत्युरेव तमेवामुष्मिन् लोके वयजते भ्रूणहत्यायै स्वाहेत्यवृथा आहुतिं जुहोति भ्रूणहत्यामेवावयजते तदाह यद्भ्रूणहत्यापाप्यथ तस्माज्जज्ञेऽपि क्रियत इति अमर्त्युर्वाण्या भ्रूणहत्याया इत्याहो भ्रूणहत्या वावमृत्युरिति यद्भ्रूणहत्यायै स्वाहेत्यवृथा आहुतिं जुहोति मृत्युमेवाहुत्या कल्पयित्वा परिपाणं कृत्वा भ्रूणग्ने भेषजं करोति एतागमवैमुण्डिवाहुतन्यवः भ्रूणहत्यायै प्रायश्चित्तिं विदाञ्चकार योऽस्यापि प्रजायां ब्राह्मणगं हन्ति सर्वस्मै तस्मै भेषजं करोति तुङ्गकाय स्वाहेत्यवृतवोत्तमामाहुतिं जुहोति वरुणो वैजम्बकः अन्तत एव वरुणमवयजते कलदेर्विक्लिधस्य शुक्लस्य पिङ्गाक्षस्य मोर्ध्वं जुहोति एतद्वै वरुणस्य रूपम् रूपेणैव वरुणमवयजते मारुणो वा श्वः देवतयाभ्यर्थयति पित्राजापत्यं करोति अमोराज्ञे नमो वरुणायेत्याह वारुणो वा स्वः देवीनं देवतका समर्थयति अमाश्वाय नमः प्रजापतय इत्याह राजावत्यो वा स्वः देवीनं देवतया समर्थयति अमोऽधिपतय इत्याह धर्मो वा अधिपतिः धर्ममेवावरुन्धे अधिपतिरस्यधिपतिं मा कुर्वधिपतिरहं प्रजानां भूयासमित्याह अधिपतिमेवैनकं समानानां करोति मां धेहि मयि धेहीत्याह आश्रमेवैतामासा आस्ते उपाकृताय स्वाहेति उपाकृते जुहोति आरब्धाय स्वाहेति नियुक्ते जुहोति हुताय स्वाहेति हुते जुहोति येषान् लोकानामभिजित्यै प्रवायेषेभ्यो लोकेभ्यश्च वदे अश्वमेधेन गजते आग्नेयमैन्द्राग्नवाश्विनः तान् वशो नालभते प्रतिष्ठित्यै तदाग्नेयो भवति अग्निः सर्वा देवताः देवता एवावरुन्धे ब्रह्मवा अग्निः अग्नो भवति एवावरुन्धे भवति भवन्ति
लोकेषु प्रतिष्ठति अग्नये गौहोमुज्येष्ठाकपाल इति दश हविषमिष्टिर्निर्वपति दशाक्षरा विराट् अन्नं विराट् विराजैवान्नाद्यमवरुन्धे अग्नेर्मन्वे प्रथमस्य प्रजेतसंख्याद्यानुवाद्या भवन्ति सर्वत्वाया आग्नेयमष्टाकपालं निर्वपेत् सौम्यञ्जरं सहस्रमष्टाकपालं आग्नेयो भवति अग्निः सर्वा देवताः देवताभिरेवैनं विरज्यति यत्सौम्या भवति सोमो वा ओषधीनागं राजा याभ्यैवैनं विन्दति ताभिरेवैनं विरज्यति यत्सावित्रो भवति सवितृप्रसूत एवैनं विरज्यति एताभिरेवैनं देवताभिर्विरज्यति अगतो हैव भवति ओष्णञ्जरन्नर्वपेत् अश्वाना हैव भवति रौद्रं चरन्नर्वपेत् यदि महती देवताभिमन्येत एतद्देवत्यो वा स्वः देवतयाभिरज्यति अगतो हैव भवति वैश्वानरं द्वादशकपालं निर्वपेन्मृगाखरे दिना गच्छेत् यं वाग्निर्वैश्वानरः यमेवेनमक्षिभ्यां परिरोधमानयति आहैव दुच्चमहर्गच्छति यद्यधियात् अग्नये गौहोमुज्येष्ठाकपालः सौर्यं पयः वायव्य आज्यभागः यजमानो वा स्वः अगमहसा वा एष गृहीतः यस्याश्वमेधाय प्रोक्षितोद्धेति यदगं होमुचे निर्वपति अगमहस एव तेन मुच्यते यजमानो वा स्वः एतसा वा एष व्यर्थते यस्याश्वमेधाय प्रोक्षितोद्धेति सौर्यगं रेतः यत्सौर्यं वयो भवति रेतसैवैनकं ससमर्थयति यजमानो वा अश्वः रथैर्वा एष व्यध्यते यस्याश्वमेधाय प्रोक्षितोद्धेति वायव्या गर्भाः यद्वायव्याज्यभागो भवति गर्भैरेवैनकं ससमर्थयति अथो यस्त्रीशाश्वमेधे प्रायश्चित्ते क्रियते स्वावसीयान् भवति तदाहुः ब्रह्मोदनान् सङ्गच्छते निर्वपेत् तादशभिर्वेट्टिभिर्यजेतेति यदिष्टिभिर्यजेत उपरामगयेन यज्ञस्यात् पापीयागस्तु स्यात् आप्तानि वा एतस्य छन्दागंसि ययीजानः तानि क एतावदासु पुनः प्रयुञ्जीतेति सर्वा वै सङ्गच्छते यज्ञे वागाप्यते साप्ता भवति यातयाम्नि पूर्वीकृते महीवचरुष्टुता तानुपुनः प्रयुज्येत्याहो द्वादशैव ब्रह्मोदनान् सङ्गस्यते निर्वपेत् प्रजापतिर्वा ओदनः यज्ञप्रजापतिः स्वनामकेन यज्ञो भवति अपापीयान् भवति द्वादश भवन्ति द्वादशमासात् संवत्सरः संवत्सर एव प्रतिष्ठति एष वै विभो नाम यज्ञः सर्वगं ह वै तत्र विभु भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै प्रभोर्नाम यज्ञः सर्वगं ह वै तत्र प्रभु भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वा ऊर्जस्वान्नाम यज्ञः सर्वगं ह वै तत्रोर्जस्वद्भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै पयस्वान्नाम यज्ञः सर्वगो ह वै तत्र पयस्वद्भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै विधृतो नाम यज्ञः सर्वगं ह वै तत्र विधृतं भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते
एष वै व्यावृत्तो नाम यज्ञः सर्वगं हवै तत्र व्यावृत्तं भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै प्रतिष्ठितो नाम यज्ञः सर्वगं हवै तत्र प्रतिष्ठितं भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै तेजस्वी नाम यज्ञः सर्वगं हवै तत्र तेजस्वी भवति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै ब्रह्मवर्चसी नाम यज्ञः आहवै तत्र ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायते यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वा अतिव्याधी नाम यज्ञः आहवै तत्र राजन्योऽतिव्याधी जायते यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै दीर्घो नाम यज्ञः दीर्घायुषो हवै तत्र मनुष्या भवन्ति यत्रैतेन यज्ञेन यजन्ते एष वै क्लुप्तो नाम यज्ञः कल्पते हवै तत्र प्रजाभ्यो योगक्षेमः यत्रैतेन यज्ञेन यजन्ते यज्ञोपीतार्प्यम् यज्ञेनैवेन गोसमर्थयन्ति यामेन साम्ना प्रस्तोतानुपतिष्ठते यमलोकमेवैनं गमयति तार्प्ये जगत्य देवासे चास्वकंसां ज्ञापयन्ति एतद्वै पशूनागमरूपम् रूपेणैव पशूनवरुन्धे हिरण्यकशिपो भवति एतसोऽवरुद्ध्यै रुक्मो भवति स्वर्गस्य लोकस्यानुख्यात्यै अश्वो भवति प्रजापतेराप्त्यै अस्य वै लोकस्य रूपं ताहत्यम् अन्तरिक्षस्य कृत्य धीवासः दिवो हिरण्यकशिपो आदित्यस्य रुक्मः प्रजापतेरश्वः इममेव लोकं तार्प्येणाप्नोति अन्तरिक्षं कृत्य धीवासेन दिवगं हिरण्यकशिपुना आदित्यगं रुक्मेण अश्वेनैव मेध्येन प्रजापते सायुज्यगं सलोकतामाप्नोति एतासामेव देवता नागं सायुज्यम् सा इदागं समानलोकतामाप्नोति योऽश्वमेधेन यजते यवुचैनमेवं वेद आदित्याश्चाङ्गिरसश्च सुवर्गे लोके स्वर्धन्ताम् तेऽङ्गिरसादित्येभ्यः
अमुमादित्यमश्वग्श्वेतम् भूतम् दक्षिणामनयन् ते ब्रुवन् यन्नो नेष्टा सवर्यो भूदिति तस्मादश्वकोशवर्जेत्याह्वयन्ति अस्माद्यज्ञे वरो दीयते यत्प्रजापतिरालब्धोऽश्वो भवते तस्मादश्वो नाम यच्छ्रयतरुरासीत् तस्मादर्वा नाम यत्सद्यो वाजा समजयते तस्माद्वाजी नाम यदसुराणाम् लोकानासुत्ता तस्मादादित्यो नाम अग्निर्वा अश्वमेधस्य योनिरायतनम् सूर्योऽग्नेर्योनिरायतनम् यदश्वमेधे एकनौचित्यवुत्तरवेदिमुपपपति योनिमन्तमेवैनमायतनमन्तम् करोति योनिमानायतनवान् भवति एवं वेद प्राणापानौ वा एतौ देवानाम् यदर्काश्वमेधौ प्राणापानामेवावरुन्धे ओजबलम् वा एतौ देवानाम् यदर्काश्वमेधौ ओजबलमेवावरुन्धे अग्निर्वा अश्वमेधस्य योनिरायतनम् सूर्योऽग्नेर्योनिरायतनम् यदश्वमेधेऽग्नौचित्यवुत्तरवेदि छिनोति तावर्काश्वमेधौ अर्काश्वमेधामेवावरुन्धे अथो अर्काश्वमेधयोरेव प्रतितिष्ठति प्रजापतिम् वै देवा पितरम् असम्भूतम् मेधाया लभन्त तमालभ्योपावसन् प्रातरिष्टास्मः इति एकम् वा एतद्देवानामः यत्संवत्सरः तस्मादस्व पुरस्तात् संवत्सरा लभ्यते यत्प्रजापतिरालब्धोऽश्वो भवति तस्मादश्वः यत्सद्यो मेधो भवति तस्मादश्वमेधः वेदुकोऽश्वमासुम् भवति एवम् वेद यद्वैरत्प्रजापतिरालब्धोऽश्वो भवति तस्मादस्व प्रजापते पशूनामनुरूपतमः आस्य पुत्रप्रतिरूपो जायते एवम् वेद सर्वाणि भूतानि संहृत्या लभते समेनम् देवास्तेजसे ब्रह्मवर्चसाय परन्ति योऽश्वमेधेन यजते यवुचैनमेवम् वेद एतद्वैतद्देवा एतान् देवता असम्भूतम् मेधाया लभन्त यज्ञमेव यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः कामप्रयज्ञमकुर्वत ते मृतत्वमकामयन्त ते मृतत्वमगच्छन् योऽश्वमेधेन यजते देवानामेवायनेनैति राजापत्येनैव यज्ञेन यजते कामप्रेण अपुनर्मारमेव गच्छति एतस्य वै रूपेण पुरस्तात् राजापत्यमृषभन्तो परम् बहुरूपमालभते सर्वेभ्यः कामेभ्यः सर्वस्याप्त्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वम् जयति योऽश्वमेधेन यजते यवुचैनमेवम् वेद यो वाश्वस्य मेध्यस्य लोमनी वेद अश्वस्यैव मेध्यस्य लोमन् लोमम् जुहोति अहोरात्रे वा अश्वस्य मेध्यस्य लोमनी यत्सायम् प्रातर्जुहोति अश्वस्यैव मेध्यस्य लोमन् लोमम् जुहोति एतदनुकृतिः स्ममै पुरा अश्वस्य मेध्यस्य लोमन् लोमम् जुह्वति यो वा अश्वस्य मेध्यस्य पदे वेद अश्वस्यैव मेध्यस्य पदे पदे जुहोति दर्शपूर्णमासौ वा अश्वस्य मेध्यस्य पदे यद्दर्शपूर्णमासौ यजते अश्वस्यैव मेध्यस्य पदे पदे जुहोति एतदनुकृतिः स्ममै पुरा अश्वस्य मेध्यस्य पदे पदे जुह्वति यो वा अश्वस्य मेध्यस्य विवर्तनम् वेद
अश्वस्यैवमेध्यस्य विवर्तने जुहोति असौ वा आदित्यो स्वः स आहवनीयमागच्छति तद्विवर्तते यदग्निहोत्रम् जुहोति अश्वस्यैवमेध्यस्य विवर्तने जुहोति एतदनुकृतिः स्म वै पुरा अश्वस्य मेध्यस्य विवर्तने जुह्वति ओम ज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानते संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्प्तं क्लुप्तं श्रेयोपसीय आयत् सम्भूतं भूतं चित्रकेतु प्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मागस्तेजस्वानादपद्गस्तवन्नभितवन् रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः दर्शा दृष्टा दर्शता विश्वरूपा सुदर्शना आप्यायमानाप्याय सुनृतैरा आपूज्यमाना पूज्यमाना पूरयन्ति पूर्णा पौर्णमासी दाता प्रदातानन्दो मोद प्रमोदः आवेशयन् निवेशयन् संवेशनः सकंसान्तः आभवन् प्रभवन् सम्भवन् सम्भूतो भूतः प्रस्तुतं विष्णुतकुंसग्रस्तुतं कल्याणं विश्वरूपं शुक्रममृतं तेजस्वि तेजस्समिद्धम् अरुणं भानुमन्मरीचिमदभितवत् त्वामचैषीः दश्चासि संसिदश्चास्यग्ने एतावाकिश्चासि भूयागिश्चास्यग्ने
यत्ते अग्नेऽन्यो नञ्यदुतेऽतिरिक्तम् आदित्यास्तदङ्गिरसश्चिन्वन्तु विश्वे ते देवास्तिमापूरयन्तु सुदस्तास्ते एतावागस्तास्भूयागस्तास्ते आदे अग्ने जये नमाति जयेनायुरावृक्षे सर्वेषां ज्योतिषाञ्ज्योतिर्यदनामुनेति तपसो जातमनुष्ठमोदः तत्ते ज्योतिरिष्टके तेन मे तपा तेन मे ज्वला तेन मे दीः यावद्देवाः यावदसादिसूर्यः यावदुदाभिब्रह्मा रोचनो रोचमानः सभनः सभमान कल्याणः
చెనకడటే ఆశ కొలిపినవాడు అట్టే కాగిలించడటే శేషవెట్టినట్టివాడు చెనకడటే బాసరికి నిన్ను గూడే వచ్చి శ్రీ వెంకటేశుడు బాసరికి నిన్ను గూడే వచ్చి శ్రీ వెంకటేశుడు ఈ సుత్తికి నవ్వి నవ్వి ఏల పోరలేవే వాసరికి నిన్ను గూడే వచ్చి శ్రీ వెంకటేశుడు ఈ సుత్తికి నవ్వి నవ్వి ఏల పోరలేవే అలమేలు మంగవు అలమేలు మంగవు అలమేలు మంగవు वत्सरोऽसि वत्सरोऽसि तस्य ते वसन्तः शिरः ग्रीष्मो दक्षिणः पक्षः वर्षः पुच्छम् शरदुत्तरः पक्षः हेमन्तो मध्यम् पूर्वपक्षास्थितयः अपरपक्षाः पुरीशम् अहोरात्रानिष्टगाः वृषभोऽसि स्वर्गो लोकः यस्यां दिशि महीयसे ततो नो मह आवह वायुर्भूत्वा सर्वादिश आवाहि सर्वादिशो नु विवाहि सर्वादिशो नु संवाहि चित्याचितिमावृणा अचित्याचितिमावृणा चिदसमुद्रयोनिः इन्दुर्दक्षस्येन ऋतावा हिरण्यपक्षस्य गुणोभुरण्यः महान् सधस्थे ध्रुवा निषत्तः नमस्ते अस्तु मामाहि गुंसीः येति प्रेति वीति समित्युदिति दिवं मे यच्छ अंतरिक्षं मे यच्छ पृथिवीं मे यच्छ पृथिवीं मे यच्छ अंतरिक्षं मे यच्छ दिवं मे यच्छ
अन्ना प्रसारय रात्र्या समच रात्र्या प्रसारय अन्ना समच कामं प्रसारय कामगं समच यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्तवैशैर्षण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणान् दीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा వచ్చెను అలమేలు మంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ వచ్చెను అలమేలు మంగ చేది విడీలు పూని బంగారు చేది విడీలు పూని శృంగారవతులు వేవేలో రాగా బంగారు చేది విడీలు పూని శృంగారవతులు వేవేలో రాగా రంగైన విల్జామరలు వీవా రంగైన విల్జామరలు వీవా మాంగళ్యలీల సొంపగు జవరాలు మాంగళ్యలీల సొంపగు జవరాలు వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ పలుకుల తేనియలోలుకా పలుకుల తేనియలోలుకా చెంత చిలుకలు కలకల పలుకా పలుకుల తేనియలు